लीडर टी वी जे प्रोग्राम इंडस डायरी में आवा आवाज मेज़बान डॉक्टर अयूब शेख ऐं अॼु असां उत्तर सिंध जे इलाइक़े कंदकोट ज़िले में थियल हिकिड़े महसूम इंसानु पढ़ियल ॻढ़ियल इंसानु फ़रिश्ता सिफ़ति इंसानु हिकिड़े तरक़ी पसंदि ऐं रोशन ख़्यालु इंसानु आई बी ए सखर जे प्रोफ़ेसर डॉक्टर अजमल सावंत जे क़त्ल ते ॻाल्हाइणु चाहियूं था डॉक्टर अजमल अजमल सावंत जेको आहे फ्रांस मां आर्टिफिशल इंटेलिजेंस में पी एच डी कई ऐं हुन खे आई बी ए जे अॻूणे वाइस चांसलर डॉक्टर निसार सिद्दीकी साहिबु नौकिरी ते रखियो ऐं मौको अहिड़ो आयो जॾहिं सिंध जूं हालतूं ॾिसी निसार सिद्दीकी साहिब खे फ्रांस वञी उते पढ़ाइण तंहिंते हुन निसार सिदी साहिब खां पांध छॾाइण में नाकामी हासिलु कई ऐं निसार सिद्दीी साहिबु हुनखे चयो त जेकॾहिं सभु माण्हू सिंध छॾींदा वेंदा त पोइ सिंध खे के पढ़ाईंदो केरु सिंध खे के सम्झाईंदो केरु उहो सिंध खे पढ़ाइणु ऐं सिंध खे समुझाइण ऐं आई बी ए जहिड़े हेॾे शानदार इदारे में पढ़ाईंदड़ उस्तादु इन सिलसिले में जॾहिं मुंहिंजी आई बी ए जे वाइस चांसलर डॉक्टर आसिफ़ शेख सां जंहिंखे सवा महीनो थियो वाइस चांसलर थिए त हुन पंहिंजे में ॿुधायो त अॼु उहो उते तॾहिं ते वियो हुओ ऐं मुख़्तलिफ़ु ऑफिसर बि उते तॾहिं ते विया आहिनि मुख़्तलिफ़ु सहाफ़ी बि विया ह्यूमन राइट्स जो जेको सिंध जो हिते सिंध हुकूमत जे पारां चेयरमैन आहे इकबाल लेथो उहो बि उते वियो जेका ख़बर पई आहे बनी बशर हिन जे सॼे घर हिन जे ॾाॾे पर ॾाॾे खां वठी हिकु बि माण्हू कंहिं सां दुश्मनी या कंहिंजो वार हिकिड़ो विङो करणु वारो नंढिड़े नंढो ॾोह करण में बि शामिलु न रहिया आहिनि ऐं हिननि जो सॼो घरु जेको आहे पर जो कंहिंसां बि जहिड़ो झगिड़ो न हो मुख़्तलिफ़ु क़बाइली तक़रारु थियनि था हुननि क़बाइली में सांवंत जी ज़ाति जा कंहिं ॿिए सां तक़रारु पर सावंत जो घरु सावंत जो कुटुंब ऐं सावंत जी कहोल जेको उन जहिड़नि खां क़बायली तकरारनि खां तमामु परे हुओ ऐं हुआ हुननि ख़बर हुई त सिंध जे समूरनि ॾुखनि जो इलाजु तालीम में रखियल आहे ख़बर हुई त सिंध जे समूरनि मामलनि जो हलु आख़िरि में तालीम खे हलु करणो ऐं सिंध जे पोछण वारे सभु खां पहिरें सरहदी ज़िले ऐं सिंधू दरिया जितां दाखिल थिए उन गुडू दरिया जे भर में वेठल हीउ शख़्स त टे ॾींहं अवल जॾहिं फजर धारा आई बी लाइ आयो पए त हुनखे क़त्लु कयो वियो हुन खे क़त्लु करण खां पोइ हुन जा टे ॿार यतीम थी विया हुन जी, जी वनी बेव थी वई ऐं असीं सभु सोगवार आहियूं ऐं लीडर टी ज़रूरी थी सम्झे त سندھ सिंध खां आई बी ए यूनिवर्सिटी جناب जनाब अजमल جی जी भा डॉक्टर तारिक सावंत ऐं उनजे वालदा والد वालिद ऐं سجی فیملی फैमिली सां दिलि ई तौर ॾुख जो इज़हार करे थी पर असां हिते हिकिड़ियूं ॿ ॻाल्हियूं था उहे ई आहिनि त जेकबाबाद कंदकोट ऐं शिकारपुर जेका बि ऐकोनॉमी आहे उहा क्राइम एकोनॉमी जेका बि सियासत आहे उहा क्राइम ते पलजंदड़ ऐं जेके बि सियासी माण्हू आहिनि उन्हनि मां अक्सरत माण्हुनि जी क्राइम जे ॾे वठिते ई अॻिते वधंदी रहे थी थोरा एम पी ए थोरा सेनेटर थोरा एम एन ए उते उन इलाइक़नि में के शरीफ़ हुजनि था के बहितर हुजनि था के प्रोपीपल हुजनि था पर उन्हनि जी न पुलिस थी ॿुधे न हुननि जी को वॾेरो थो ॿुधे न हुनजी सियासी पार्टियूं थी ॿुधनि पंहिंजूं पार्टियूं बि नथियूं ॿुधनि हुननि जी शराफ़त जे करे इन करे पहिरीं ॻाल्हि असां हीअ करणु चाहियूं था त पाकिस्तान पीपल्स पार्टी खे कातिलनि जे बारे में हिकिड़ी पॉलिसी इहा ठाहिणी पवंदी त सिंध जे इन्हनि चइनि ज़िलनि में जेके सिंधू दरिया जे कचे सां लाॻापल बि आहिनि उन कचे जे इलाइकनि जी जेकॾहिं तव्हां क्राइम एकोनॉमी खे मोह ॾियणु चाहियो था मुंजो ॾियणु चाहियो था ॿ चारि काटकू जेके आहिनि ॿ चारि जेके रहसनि वॾेरा आहिनि ॿ जा ॿ चारि जेके अजमल दुश्मन इंसान आहिनि उन्हनि खे काठ में विझो उन्हनि जूं मुलाक़ातूं बंदि कयो उन्हनि खे थोरो ॿुधायो त इंसान खे क़तल करण खां पोइ छा थो थी सघे ऐं कानून खे पंहिंजी हरकत में आणियो ऐं कंहिं बि इलेक्टेबल्स वारी पॉलिटिक्स जे बदिरां प्रो पीपल पॉलिटिक्स शुरू कयो पीपल्स पार्टी जंहिं ॾींहुं इलेक्टेबल्स मां ज़िद छॾाईंदी तंहिं ॾींहुं सिंध जा इहे चारई ज़िला क्राइम खां आज़ादु थी वेंदा हिकिड़ी ॻाल्हि इहा आहे ॿी ॻाल्हि इहा आहे त कानून छा थो चए हिकिड़ो बेॾो ई कतलु थियो हाणे हुन बेॾोई जे कातिल खां पोइ आई जी खां वठी डी आई जी डी आई जी खां वठी एस एस पी पर हेठि जेके तरह जा एस एस ओ उहे सिफ़ारिशुनि ते केतिरा दाख़िलु थिया उहे सिफ़ारिशुनि ते केतिरा लॻा असां हर रोज़ु हाणे ॿुधूं था फिलाणो पुलिस वारो फिलाणे क़त्ल में फिलाणो एस एच ओ फलाणे भते में फिलाणो फिलाणी चुगलीअ में फिलाणो फिलाणे ॾोह में आई जी अॼु यारहं ॼणा डिसमिस करे छॾिया आई जी अॼु ॿावीहनि ॼणनि खे सस्पेंड करे छॾियो इन जो मतिलबु आहे त ख़ुदि पुलिस में बि ख़ुदि ॾोही वेठा आहिनि जेके अंदरि ॾोही वेठा आहिनि उहे ॿाहिरिनि ॾोहिनि सां नेटवर्किंग करे ऐं हर रोज़ के न के अजमल जेके आहिनि उहे क़त्लु कंदा था रहनि हाणे को बि अजमल क़त्लु न थियणु खपे सिंध जा सञावंद सिंध जी सिविल सोसाइटी सिंध जी मीडिआ सिंध जा शागिर्द सिंध जा उस्ताद उहे सभु अजमल जे क़त्ल ते घटि में घटि हिकिड़ो बुनियादु ठाहिनि अचो त गॾिजी बुनियादु ठाहियूं त असां अॼु खां पोइ कंहिं बि प्रोफेसर कंहिं बि डॉक्टर कंहिं बि उस्तादु कंहिं बि पढ़ाईंदड़ उनखे कॾहिं बि क़त्ल थियण वारे जेका वॾेरनि खे काटकुनि खे कातलनि खे रहसननि खे रिआयत मिलियलु आहे असां उन रिआयत खे हमेशह लाइ ख़तमु करण जे लाइ अॻिते वधंदासीं ऐं वेंदे वेंदे अव्हांखे ॿुधायां त हू पुलिस जो ऑफिसर उन सोशल मीडिया ते लिखियलु हुओ लिखियो आहे फिदा जावरी त रोशन खाल ऐं वतन दोस्त माण्हू हो । डॉक्टर अजमल सावंद काबे में मां त दुआ घुरणु आयो पर मां काबे में अजमल जो कतलु ॿुधी रोई वेठो आहियां जॾहिं काबतिला में माण्हू दुआ न घुरी सघनि सिंध जा रहज़नि ऐं कातिल काबतला समेत समूरनि इबादतनि खे माउ जे हथनि में आयल दुआनि खे बचायूं इन वसीले सॼो नसुलु बचायूं आई बी ए जा समूरा शागिर्द इन ते गॾु वेहनि वरी नवां आर्टिफिशल इंटेलिजेंस जा अजमल पैदा करणु खपनि ऐं आख़िरि में वाइस चांसलर आई बी ए डॉक्टर आसिफ़ शेख खे गुज़ारिश कंदुमि त कंहिं हॉल जे पुठियां कंहिं फैकल्टी जे पुठियां डॉक्टर अजमल जे नाले सां ज़रूरु हू سوچن ते सोचनि ऐं उनखे मुतारिफ़ु اجمل अॼुमल असांजे अखियुनि अॻियां त हलियो वियो पर असांजी दिलनि में सदा ज़िंदा रहंदो वॾी महिरबानी